इधर आने का नहीं, इधर आने का मैं क्या बोली, तुम भी रहो हम भी रहते हैं। हाँ भाई हम 40 बरस से अभी हम लोग तुम अभी 4 दिन में आके हमको बोल देता है, ऐसा बोल रहे हो। हम 4 दिन के इधर ही बचपन का जब अभी 9 साल में आए थे ना तब भी बांधने के लिए नहीं दिए। किधर जाने का इधर के बच्चे बोलो, हम घर में रास्ते पे रहने का, फुटपाथ पे रहने का, तुम ही बोलो बच्चों को लेके छोटे छोटे किधर रहने का। औरत लोग को मारता है वो लड़का, औरत लोग को लेके जाता है। प्रॉपर्टी कोणाला तुमची प्रॉपर्टी कोणाची इल्लीगल जागा नाही, जागा लिगल तो जागा इलीगल नहीं। तुम्ही इल्लीगल कौन सी ले बाबा, जरा तेरे में बात करते दो जन थे आके मारने किधर जगह करने को दे रहे, कुछ भी करने को दे रहे, सब अड़ा के ले रहे, सब लोग माझं बाहेर लावून पाहिजे बना रहता है। सब लोग हम लोग आके आए तो हम लोग क्या करने का दोनों बहने। एक काम करो, कौन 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 बना है वही छोड़ो, वही भी बना है ना। तुम्हारा ना गोर बात करे नाम झगड़ा करते नहीं, सॉल्व करके ले, झगड़ा करके बैठना पैदा, झगड़ा करके क्या फायदा है। हम लोग को घर नहीं, दार नहीं, हम लोग फुटपाथ पे रहते, हम लोग को अच्छा चले जगह 12 महीने के घर चलाएगा हम। ऑफिसला वर्ड करता PWD ह्या सगळ्या ऑफिस आहे ते सगळं 3 लोग है ना, कितना लोग है? हो तसं व्यवसाय पुढे ती आर्मी कॅम्प असता पैसा त्याची आयलँड आहे उजव्याला हो ते बायले घेतलं मारा मारला म्हणतात सर, तो बुरग्या पोटात आहे खूप आमच्या मांडला ते दोरी बी बांधून दिलं, एक्वायर केला ते त्यांच्याने मारले ते तू पहिलीचे बाबा आम्ही उलट आले ते व्हिडिओ असते मला मारे ते ते म्हणतात याने हात घातला बायलेचे म्हणजे की राव मागे त्याचा हो मध्ये पडणार का सगळे ग्रुपाने शेअर कर, 2 पण लाईव्ह असतात देखील आता नवे केलं एका मध्ये अंग पडणार का म्हणून सांग, आम्ही सगळी मध्ये बरेच आणि आम्ही राजू खरीदाला का जायचं, राजू खरीदाला
अभी देख कौन कौन बांधा है नाम दे दो मेरे अभी किधर रहता प्रेजेंट आप? भाड़े में रहते हम लोग उधर बोलो हाउस नंबर बोलो भाड़े में रहते हम लोग वही वो उसका एक एक का नाम लेगा भाड़े में तो हमने जगह नहीं होता बोल को बन रहे बोल इधर ये इसमें एक घर में है 4-6 भाई हैं जगह नहीं तो काट बन रहे बोल हेलो हेलो गौतम हेलो हाँ हाँ बाहेर झाला सत्य नाही होय बोलो हाउस नंबर 1423 उधर हम 6 लोग हैं उधर हमको नहीं मालूम बोल के इधर अरे वही नंबर बोलो भाड़े नहीं देना लेकिन हम ना हो रहा अरे 1423 ना 1433 तुम्हारा कौन सा है और दूसरा फरीदा शेख तुम्हारा कौन सा है ये हाँ जी फरीदा कब से ये बांधने को स्टार्ट हुआ तब कौन करे अच्छा पकड़ा गया फरीदा से हाउस लोकेशन बता कहाँ कहाँ हाउस में मेरे दीदू वोटिंग सांगायचं हम लोग आराम से बना देंगे अब सब लोग आए बोले तो बनाना चाहिए अभी हाउस में पति का नाम बोलो वो क्या करता है? मध्ये बायला मला कसं आहे तुमची भीतर काबार जाता बोळा गेला तर सगळे जिथे रिकॉर्डिंग काय बिन त्या काय घेतला त्या काय घेतला कोणी मारलं घेतला आणि कोणी मारलं तुझ्या पोलीस स्टेशनला त्या कोर्टा फरीदा या फरीदा रिपोर्टर रिपोर्टर साहेब काय नाव बोलतो इश्यू आहे पण मारून काय सर कंप्लीट केला मग पोलीस स्टेशन
तिसरा तिसरा पण आता परत झगडीचा आवाज आहे ना मग साहेब त्यांना सांगा पहिलं पति का नाम किधर है वो ये फेमस क्या है बैटिंग स्कूल का फोन नंबर दे दो हाँ मोबाइल अभी नहीं है डाला तो रहेगा ना अभी फोन नंबर आएगा तो मेरे पास आम्ही आडोबा मरत तसल्यावर ते सांगते पण मर कसे हा हमको गड नाही काय आम्ही हांगा आडोबा पडले ह्या काय त्यांच्यानी म्हणलं आमचं कित्याक बेश्टी नाव आम्ही कितें आमी बिजारचेर तुमकां हें कांय ना प्रॉब्लेम तेंच्यांनी बेश्टी तेजी दुसऱ्याची नांवां दितात एक्चुअली ताणें कांय कितें सांगलां सांगना आमकां कांयच खबर ना आतां तेंच्यांनी कितें केलां तें आमकां कांय खबर ना त्याचं तलाठीचं पहिलं घेऊया किती किती आयल तुम्ही आज हांगा आमच्या घरान धाडला कोण सर मामदारान धाडला हां कितें इशू कितें हे बांदता म्हणून ही जागो कोणालो जागो याचाच सर गव्हर्मेंट प्रॉपर्टी हय कितली जाणांनी नांवां दिला आता तुम्ही 3 जणांनी तुमकां केन्ना कळ्ळें हांगा एन्क्रोचमेंट जाता म्हणून एन्क्रोचमेंट जाल्लो आसा हांगा झंडा चढायचा तुम्ही सगळे तुझे नाव दिता सध्या येते मेरा नाम नहीं लिखे ना आणि तेचे आणि कोण एक्स्ट्रा बांदपाच्या तेंगेली नांव घेया हे बात सांगता सगळे सर आणि बांदपाच्या आणि आसा तेजे नांव घेत जाल्यार घ्या बरें जातलें रिपोर्ट आतां वतलो हॅलो ओय रिपोर्ट पात्रांव रिपोर्ट सबमीट जातलो केन्ना म्हणल्या दिव बांदपास तेंच्यांनी दिवपाक प्रायमा फेसिया किती सांगता आनी आमी घर कन्फ्यूज म्हणून काय पळय पळय मागे सांगता आमी केन्ना दिलो रे गप सांग किती झाल्या कित्याक बोवा जाला एक्चुअली जालें कितें हांगा सगळें सुरळीत आशिल्लें कांयच प्रॉब्लम नाशिल्लो आतां 4-5 दीस जाले सगळ्यांनी येवन एक एकट्यानी हांगा शेड घातले आनी आमकां हांगा ऑलरेडी जागो घातलेली आशिल्ली घातले म्हणटकीर आमकां कांयच प्रॉब्लम पडना कित्याक जागो एक्चुअली गव्हर्मेंटाचो
तुमकां कांयच लागना सो आतां कितें जाल्लें आहा प्रत्येक जाण मनीस इल्ली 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 खोपी घालून लास्टाक आमचे भितर पावले म्हणटकीर आमी विचारपाक गेले जाल्यार आमकां सगळे जाण झगडी येवन आमकां मारपाक येयले मागीर बायलेचेर हात घातले आनी आतां हे कितें सांगता आमी म्हणलें तुमकां हांगा तुमच्या गाडयेचो घराचो पेपर आसा आमी विचारता ते आमकां म्हणलें आमचे पेपर आसा ते आमचे कडेन आसा तुमचे कित्याक दाखोवपाक जाय ना तुमचे पेपर पयलीं दाखया आमकां सांगला म्हणपाक लागले हांगा विजयान काडपाक लायला आमी म्हणल्यार विजय सांगपाक तुमकां कित्याक आमकां कांय म्हणल्यार हें ना विजयान सांगला विजयान तूं म्हाका सांगोनी म्हणलें म्हाका म्हणल्यार विजयाचें कांय प्रॉब्लम ना विजयाकूय बीन म्हाजो कांय हें संबंद ना आतां ते कितें म्हणटात विजयान बांदला अशें विजयान थंय सांगला म्हणून म्हाका दिसना विजयान सांगला म्हणून प्रत्येक जाण मनीस हे आपआपलें हें करता आतां खबर ना आतां हे तेंच्यांनी क्लियर करपाचें राजू किती सन्नी राजू मडकयकर बरोबर जागो कोणालो जागो एक्चुली हॉस्पिशो पडटा दिसता म्हाका हॉस्पिशो भितर बसता म्हणून कितें तिजें नांव लागलेलें आसा सो म्हाका खबर ना आपूण कितें आसा आतां हें कितें आसा तें तेंच्यांनी क्लियर करपाचें